करे से काम। बंद करो पंखो। पंखो बंद करो। करी संत रा भाव समाया। साचा करी आया। साचा करी सबरी संतां ने स्वारथ सूझे। वो संग ध्यान लगाया साधु आयो, वो संग ध्यान लगाया साधु आयो। सबरी संगत सुख पाया। सबरी संगत में हाचे केवल। दूर किया सगाया। न रहा जाए। सतगुरुदेव की, सच्चिदानंद भगवान की जय हो। सत्यनारायण भगवान की जय हो। साधु भाई सत री संगत में सुख पाया। सुख है तो इण संसार में सत री संगत में ही सुख है। सत री संगत में परमात्मा रा गुणगान ही है और दूजो वठे कोई व्यापार है कोई नहीं। तो परमात्मा रो नाम में ही सुख है। धर्मीदास जी महाराज कह्यो कि सब ही सुखों रो सुख नाम है, गुरु जी कृपा कर दीजो। इण भवसागर हूं तार। भवसागर कोई संसार रूपी सागर है। इण में कई लोग है जो अळूझ गया। हाँ, भवसागर रा भारी भड़का, डूबे जीव पण बाजे नी खड़का। समुद्र है जको जल रूपी समुद्र है नी, उण में कांकरो नोख दो जो डबड़को तो जरूर बाजी। इण संसार वाले सागर में जको जीव डूबा रो डबड़को ही बाज्यो कोई। हौले हौले, हौले हौले, हौले हौले डूब गया। और जको हावचेत होया वे तिर गया। हैं? कबीर साहिब जी है, सेन भगत है, सदामा भगत है, और मीरा बाई है, कर्मा बाई है, रूपादे जी है, दारू रिख है, संतनाथ जी, प्रागनाथ जी, एड़ा कई अनेकों ही संत इण संसार वाले सागर में ही है जको पार होया। उणरो नाम अमर चल रियो है, एन डूबा जको रो नाम तो कोई लेवे कोई नहीं। हाँ, तो इण वास्ते उमाराम जी महाराज कहवे कि साधु भाई सत री संगत में सुख पाया, भयो आनंद कल्पना टूटी, रहता ही गांव बसाया। रहता ही गांव बसाया। जो परमात्मा रे गांव, परमात्मा रे कनूं ही तो आपे आया हो, परमात्मा रो ही अंश है अपणे मांय। और अपणो शरीर तो बणोड़ो है माटी रो, तो अठूं ही बणोड़ो है। और जो मां शरीर ने चलावण वाली वस्तु है, वा परमात्मा रे कनूं ही आयोड़ी है, वो परमात्मा रो ही अंश है। तो पाछो है जको परमात्मा के शरण में ही जान बसावणो है। ठीक है नी? आया हो, उठे ही पाछो जावणो है, ओ याद राखणो। हाँ, देखो, प्रयागदास जी महाराज एक भजन में कह्यो नी कि आया सोई घर बंदा फेर हंभाळो। जठूं आया हो नी, वो घर पाछो हंभाळो। आयो सोई घर बंदा फेर हंभाळो, अपणा ने लखो सीधोड़े मार्ग हालो। तो इण वास्ते उमाराम जी महाराज कहवे कि रहता ही गांव बसाया, पाछा रहता हा उण जगह हूं आया और पाछो है जको वो गांव अपने जरूर बसावणो है। अठे ओ अपणो गांव अपणो है कोनी। हैं? अठे रतनपुर में जन्म लियो, जणो तो के रतनपुर गांव। और दूजे गांव में जन्म लियो तो दूजो गांव बता दो। जणो इनो कांई ठिकाणो है? हाँ, घर तो वो एक ही है। हाँ, तो इण वास्ते सत री संगत रा भाव समाया, साच कर ठहराया। सत री संगत में सामर्थ सूझे, वहां संग ध्यान लगाया। साधु भाई सत री संगत में सुख पाया, भयो आनंद कल्पना टूटी, पछे रहता ही गांव बसाया। सत री संगत में हाच है केवल हाच। अठे जो वर्तमान हो रियो है नी, परमात्मा रो नाम, परमात्मा रो गुणगान, ओ ही हाच है, बीजी बातां झूठी है। हाच है केवल, केवल का मतलब है एक, वो दो को है नी, वो एक है। हैं? नर नारी में एक साहिबो, दो दुनिया में दिसे क्यों? नर में नारी में भाव अलग है, चेहरो अलग है, लेकिन है तो एक ही है। सत री, हाँ, सत री संगत में हाच है केवल, दूर किया मिस धाया, साहिब सेती जाय मिलणा, पछे जन्म मरण में नी आया। साहिब के मांय मिल गयो नी, तो वो पाछो जन्म मरण में आवे कोई। भाई पहला दूध हुवे, गाय मेलो, भैंस मेलो, दूध हुवे, दूध ऊनो करो, जमावो जणो दही बण जा, दही बिलो जणो सा बण जा, और माथे हूँ है जको मोखण ले लो, मोखण ताय परो निज घी होयो नी, जणो पछे वो को में ही को भिड़े, वो अलग ही रहे। क्यों के दूध में नो दियो तो दूध रे मों रळे कोनी, पाछो ढब्बो बण जाए। दही में नो दियो तो पाछो दही मों को रळे, क्योंकि वो तो निज हो चुका है, पाछो वो बणे को। वैसे ही महापुरुष कह रिया है कि साहिब सेती जाय मिलणा, पछे वे जन्म मरण में नी आया, बिण में जान मिल गया नी, तो जन्म मरण में आणे रो कोई मतलब है कोई नहीं। साधु भाई सत री संगत में सुख पाया, भयो आनंद कल्पना टूटी, पछे रहता ही गांव बसाया। तो सत री संगत परसे नर हाचा। सत री संगत कुण परसी? जो हाच है मांय, वो ही परसी। सत री संगत परसे नर हाचा, जिन कोई साच पठाया। कर सतसंग तो हाले कुसंगत, करे तो संगत। संगत में उठ परो न पछे हाकड़ी है जो चोरियों करणी हरू कर दे, चोरी जारी करणी हरू कर दे, जीव मारणा हरू कर दे, तो संगत में गयो कोई मतलब, क्यों खोटी हुई, क्यों ओजगो करियो भाई? कर सत्संग हाले कुसंगत। सत्संग में तो कई बातों बतावे कि निंदा नी करणी, झूठ नी बोलणो, चोरी नी करणी, हैं, जारी नी करणी, हैं? और कर सत्संग सुबह है जको किनी भूंडियों करणी, ने चोरियों करणी, ने कूड़ बोलणो, तो पछे कर सत्संग हाले कुसंगत, जिने हाथ कछु नी आया, की हाथ को आयो नी, खाली ओजगो ही होयो। हाँ, कर सत्संगत हाले कुसंगत, जिसको हाथ कछु नी आया, साधु भाई सत री संगत में सुख पाया, भयो आनंद कल्पना टूटी, रहता ही गांव बसाया। देखो, एक सत्संग में म्हारी बायों कोई पांच सात जणी भेळी होय परी गई उठे। तो एड़ा महापुरुष कोई भजन गावता, का हेंग यूं बैठी बैठी ताळियों बजावणी हरू करी। हमें ताळियों बजावे नी यूं लटका लेवे, ताळियों बजावे नी यूं लटका लेवे। का महाराज भजन गावता गावता विचार कियो के यूं बायों रे जरूर हृदय में खटको लागो है, आनंद आवे भजन रो। यूं ताळियों बजावते बजावते भजन है जको पूरो होयो। ए म्हारी बायां, बापजी पूछ्यो के भजन में आनंद आयो? के बिल्कुल बापजी। बात की हमज में आई? के जोरदार, क्या पूछो बातों। तो थोरे तो आई जको आई, पण हवारे थोरी हाऊ है नी, वो नी लेन आजो जको बेचारी बेई होणी। हवारे हाथे लेन आवजो। जको बेई होणी थारे घरे बूढ़ गए नी, वो ने लेन आवजो। का बेरी बोली कोई, चुपचाप बैठ गई। बापजी पूछ्यो के थारे हाऊ है कोनी, थे बोलो क्यों कोनी? के हाऊ तो है, पण मोरे न मोरे बोल चाल होये नी, की साल हो गया, तो थारे बाप ने रोवणे आई हो। थारे घर में ही हाऊ हमती ही कोनी, तो पछे सत्संग में आवणे। हैं? तो कर सत्संगत हाले कुसंगत, जिसको हाथ कछु नहीं आया, साधु भाई सत री संगत में सुख पाया। फिर केवे के सत री संगत में सत री संगत जग में तत सारा, अगम निगम जस गाया। अगम के बाणी ने, निगम के वेद ने, बाणी और वेद दोनों ही कह रहा है कि सत्संग में सुख है नी, ये तो कठे ही है को। हाँ। सत री संगत जग में तत सारा, अगम निगम जस गाया। के कर सतसंगत अनेकों ही सुधरिया, वे पछे सत में ही जाय समाया। साधु भाई सत री संगत में सुख पाया। भयो आनंद कल्पना टूटी, पछे रहता ही गांव बसाया। तो उमाराम जी महाराज कह्यो के बनानाथ गुरु मिलिया बोपारी, म्हारे सौदा सही कराया। उमाराम जी कह्यो के म्हारे गुरु बनानाथ जी है नी, ऐसा मने सामर्थ मिलिया जो म्हारे होदो सही करायो। बनानाथ गुरु मिलिया बोपारी, सौदा सही कराया। उमाराम सत्य भाव पहचाण्या, पछे अभै अमाप अथाया। अभै, पछे कीं बात रो भय रह्यो कोई नहीं। अमाप, इसका कोई माप ही नहीं है। अभै अमाप अथाया, इणरो कोई थाग ही है कोई नहीं। साधु भाई सत री संगत सुख पाया, भयो आनंद कल्पना टूटी, पछे रहता ही गांव बसाया। बोलो सत्संग बैकुंठ की जय हो।